बाप रे बाप देख कौन एकदम बरस हो गई दिल ले आवो तो आ गोड़ के मोटरा घास लेके चल जातनी आ एक बढ़िया न बा लागल बा सरसों हतका वही में घुस जा आ एक मोटरा गोड़ लेके चल जा आ माजा देता पाटल बा घोसा कोबर ले आवता कबारला पर दूर ना जाए इतना दूर आइए बोल बनी आ वो आइल बनी वो पार ले ये पार एगो रहेला कि अपने पार बाड़ू तो कोई नहीं खे बोले बोला आ देखिए सन तो जरूर बोले लगिए सन करने बढ़िया बा कि कोनो आवसन ओकरा से पहले ही गोड़ के लेके चल जा जात तो रहनी धीरे धीरे बाप रे बाप गाना ना गाई हरिया लूटा राजा जी ओढ़ी के चदरिया होइनी पहले खा लेना लेकिन कुछ भी कह असो के तोरी न गजगजा के एकदम फरल बा और साल से न बहुत बढ़िया फरल बा असो तेल तो एकदम जनाता कि 3-4 क्विंटल से कम ना होई चलो तनी आगवा घूम ली कि राजा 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 भेटाई खूब मजा खाक भेटाई मजा असही मुआना राती के फोन पर बतियैले बा मरद बतियबते घर बाड़न अइहन ना हमार संगे समय बीतइहन ना घर में हमरे एगो देवरानी बिया देवर बबुआ के संगे बोली ले बतियावे ले रात के हमरा उठाइए ना लागेला ये ठंडा पाला में मेहरानू को छोड़ के जाए के ह बहारा नाती गोइल बन बहारा ओहरे लूटत on लहारा हम दिन में आवत नहीं या खेत में घुस जाता नहीं कि राजा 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 करे जमे समाजा उठा लो तनी कोरा बेटा ई खूब मजा कि बोहिया में कसी हां तो ठीक न लगता खेत घूमे में बाडल रे ओरी मोर बारी लाग ओई कौन है हो तुरिया में घुसल बिया हमारा लागत कोनो के बोलवले बिया का लहरिया लूट राजा जी ओढ़ी के चदरिया लहरिया लूट राजा जी कहो ई हमनी गांव के तो नहीं खे लागत कहो कहां घर दुआर बा हमार घर दुआर अच्छा हमारा लगा तो तू अपर के हलू ना हां आई अपर कर निकला मर दे निकला है ने पहले तोरी में आके हम तोरी कबर लग तोड़ जा ना जी कहू तो नहीं की कबर ले कहू नहीं की कबर ले केकरा घर के हलू हां देखो सही सही बताओ केकरा घर के हलू हम तक चिन्हत नहीं थी खदेलन घर के खदेलन घर के केकर ना खदेलन हो ए जी रे बोली ना लेकिन हम बताओ तो नहीं लेकिन कुछ करम ना कुछ ना करम पहले बताओ तो जानत नहीं अरे हम कल से जानत नहीं बताइबू तब ना बाप रे बाप इतना बोला था जोर जोर से मैं तोरी आके तोरी के बारे लगा तोड़ू जा हमार ए पर ना घर हमरो पर घर ओ पर तार घर हो तो ये पर का करे आइल बड़ू कबारे ए मर एकदम सनकल बड़ू का हो हां जी घास कबारे खातिर आइल बनी आ वो पर नहीं खे कि पर बतड़ू ना मैं जर गोइल बा जी वो खड़ गोइल बा आ ये पर जन रोज सब कहत बा यही से हरे आइल बनी तार न यादत ठीक नहीं खे लागत ठीक बा ओ को ऊपर से पर ना आइम ना आई चल ठीक बा ए सुना का हो लेकिन कुछ भी कहा बड़ी सुंदर ना बाड़ू ठीक बा जी सुना काहे घबराइल बाड़ू घरे जाए के विचार करता का नहीं हम घास लेके ना जे तो हमर घर वाला बोले लगन जा हम तो सोचत तनी कि तारा का कुछ दे दी कुछ दे दी हां अरे छूट दे दी कि कम से कम एक आध मोटा गोल हला घास आ जब आइले बाड़ू तो गोल हला भाई काहे के मारे लग बता ना हो ना मारो जब तू कांद के उठ बैठ कर आइला इतना शपथ दिवैला अब लगल कहे कि कहला जान तड़ू उतना ना करम न तो तोहरे ने मेहरारू पढ़ी के जिया स
ओ पार वाली त आके तर नंबर हमर तोरिया खान के चल जे हस ना कोनो नहीं किसन जानो रोज रोज आई ना 3 दिन से कबार के लेके जाइला सो ये को मुटारा देखो हत बनो कैसे ना बनला तिरछी को के लंबा को के बानी ना लेकिन बहुत सुंदर बाड़ी एकदम ई बताओ का कौची खालू कितना सुंदर लागेलू का खैला दाल भात सब्जी चोखा चटनी रोटी चावल ये सब खाइना आ कहू तहार मर्द बकलोल ह का कि छोड़ देल बा तारा में के सिवान में चरे खाती हम चोरी ने ना हो घूम घूम के कबारी ला अच्छा घूम घूम के कबारेलू घास न हम का ताके भौजी को हम त खिसेबू ना न ना ना खिसियाई ए भौजी सब कबार ल जाए दो आइले बालू त कबार न हमारे तोरी हम सब हो हाँ सच में सही कहतनी हम तरह वो कबरवाती बड़ी देर से बतियनी संग संग हम बता कौन है सर सरसैया में ढुकल जातड़ी सो अरे आई त हम कहतनी धा के चीर देबो रुको सरमैया आया मल सरसों में घुस घुस ला है धरा ना रोज रोज आई ह ऐसा ही कबार के जई ह अच्छा ला धरा का हो भैया का हो सिवान में ये कुल धरवा बतड़ का ना हो ऐसन कोनो बात नहीं खे का हो घास का बारत रही के हो नहीं खजानत ओह पार के हियो देखो तो नहीं कितना सुंदर बिया बड़ी सारा बाबू ओह पार ले का कोई कबारी आइल बिया ना घास हमारा के जाना था ना कि सर फंसा दही हमारा के फंसा दी हम फंसे वाला ना हई बिना फंसले जाके सरसों में कबारा तोड़ो ठीक बच्चा ए आय अब जाए दो ए बेका कर लगला काहे कबे ले तू देखत रहा तो ठीक बा हम देखल तो खराब हो जाई देख ले भाई हम देखे वाली मूरत ना हनी हो का हां देखते बड़ा हम खूबसूरत ना हनी हां भगवान तो ऐसा सर्व तक बना दिल बना कि सुतलो मुगलो में तक मन करता चाटे की तो हम जियल चाहते सुना अरे जाए दे अरे घंटा हम ना हिल बजाए दे के का है हम के चाहे तो कितना ही सुंदर बिया काहे ने के सुंदर जाए दे करा के घेरल ना जाला फसा दी सरऊ कैसे फसा दी हां भागिल ना क बजे उगावे ले अब तारा के हम काहे के बताई हम जानते नहीं कि तो क बजे आवे ले हम सरवा रोज आज के 9 बजे आइब खा पी के ओके देखे खाती हां तो ठीक बा आई है जो जाई ना सरसों अगर तड़ के मेहरारू लख दे सरसों अगर तनी मेहरारू नहीं खी अगर चल चल सरवा फिर मियां तोर बुढ़ा ले ना कह के बियाह शादी करवाइन तो हमरो ना भांटा ना रही चले दो नदी ओके देखे दो कैसे हिलतिया ओकरा पाछे